सब झन ला मोर कते से सौसे जिया से जय धर्मेश। जय धर्मेश। जय धर्मेश। जय धर्मेश। जय धर्मेश। जय धर्मेश। आज पतरातू पावन धरती में आवल मोरायो बाबा भाई बहन मान, हमिन का करे, छोटे मोटे हमिन प्रार्थना सभा और प्रोग्राम रख के हमें मन काम करत ही, ओकर बारे में थोड़ा सा बताहूँ। एक बाद में हमारे मुखिया मन है, मन बताहें। हमन ला हमार आदमी आदिवासी मन पिछड़े जात हैं, हमार संस्कृति धर्म ला नहीं जानत हैं। ओकर चलते हमन सब जगह छोटे मोटे हमन प्रोग्राम रखती और समझाती भाई बहन आयो बाबा मन ला कि हमार धर्म का है और हमार प्रकृति क्या है, ओकर बारे में। भाई, चालयो कथें, चालयो कौन है, वो ला बहुत आदमी अभी नहीं समझी है और नहीं जानत है। तो चालयो सबसे फर्स्ट प्रथम में हमार धरती ही उत्पन्न हुई और धरती सारा जीव जंतु ले चलाता है। हम मानव छुआ से जितना भी जीव जंतु है, हम लोग धरती में फिरत ही, तो वही है चालयो। सरनायो कथन हमन सिखवा फेरला चालयो कथन देवला। हमार पुरखा मन पहले मानत रहे वही सरना प्रकृति ला और पूजा पाठ ला सब ला छोड़ के दूसरा दूसरा धर्म और संस्था में चल गई और दूसरा ला अपनाए के पूजा पाठ कर। और लगभग लगभग 15-16 साल होत हुई और मोर ऐसा जगह में मोर घर है कि जिगड़ी से कम 5 किलोमीटर अंदर में है, पहाड़ के नीचे। उनसे भैया वो कहे कि फलाने यहाँ जाना है, कतनो रात का बाप रहे, मुझे कहे आओ, तो मैं अकेला भी निकल जाता हूँ, कभी दोनों जन आ जा। सिर्फ आयो बाबा मन के चाहे भाई बहन मन के जो परेशानी है, वो मन के परेशानी के दूर करे लागिन हम सिखाए बर थी और समाज ला हमन ला कैसे चलाना है, ओकर बारे बताए बर थी। आज हमें मन नहीं सिखाब, नहीं चलाब, तो हमार फिर जो ही कि हमार परंपरा भर भुलाते जाही, रीति रिवाज छूटते जाही। अभी कर्मा नाच, सरहू नाच मल्ला सब ला छोड़ दे रहे, तो जब से हमार घूमना फिरना करना शुरू करें, हम बहुत दूर दूर तक गए के घूम के आए हैं। तो हमला बस हमन के पूजा पाठ में सबसे बड़ा प्रेम और व्यवहार होना चाहिए। आज हमन एकजुट हो के प्रेम व्यवहार से रहा तो हमला सारा कष्ट दूर हो जाए और एकता से बढ़ के कोई चीज नहीं है और आयोग का विश्वास करना चाहिए। आज सचमुच में आज यहाँ पतरातू में उमीन भैया मुझे कहे रहे इसके मोर जगह ऐसे ऐसे दिखाता है, तो आके देखें तो हालांकि ही कोकर छाया मोबाइल में भी गुड़िया खींचे रहे में एकदम स्पष्ट दिखाता है, झंडा दिखाता है। आज हर गांव में हर घर में झंडा का परछाई होता है। झंडा का छाया एक ठे न रहना चाहिए, किसी के घर में और भी ज्यादा हो जाए तो मोरे घर में जहाँ देखते दीवार में वहाँ खाली पेड़ का एकदम छाया दिखे। चूल्हा है, चूल्हे जब जस्ट एकदम एक ठे झंडा लहराता है। 3 साल वो झंडा बदली करे कर बाद और घर में पिछले 7 ठे 11 ठे झंडा होगी से है और पेड़ के छाया 2 जगह दिखाता है। ऐसे ऐसे हमारे जगह परछाई हो, सुख शांति भी मिलाता है। तो हमार पूजा पाठ पुरखा मन करते ही न है, धर्मा धर्म वो चीज ला हमन करत हन। आयो बाबा मन विश्वास करिया, उठिया बैठिया घूमिया फिरिया, तब जानिया कि समाज हमर का है कि हमर धर्म का है। एकर बारे में भैया हम छोटे छोटे हैं, हमार अगुआ मुखिया कोई नहीं है। अभी कुर्सिया भैया है तो भी ओकर भी 2 हाथ 2 पैर है, तो कई जगह अटेंड करे घूमे। हमन देखा एक बार बीढ़ी में मीटिंग हो रही तो उस समय बहुत एकदम ज्यादा आदमी जुटत रही, तो मोहला माइक पकड़वाए दिन तो मैं उतना बड़ा भरल समाज के बीच में मैं बोले कि पहले हमार ब्लॉक स्तर से राजपुर में समाज बढ़ते जाही तो जी मोर आत्मा जो कहे रही पर हमें सरना स्थापना हुई, परेशानी है वो तो मन भी ठीक हो जाता है। वो ये है हमन कहा कि नहीं दुख धर दे तो डराए जा तो नहीं जाता, नहीं ठीक हो कोई, चाहे दीवारों पकड़ थान चाहे डॉक्टरों जग जाथन तो कोई थोड़े लिख के दे के मैं तो के मैं बचाए दूँ। वो तो उसी टाइप से हमन के विश्वास से रह के हमन ला करना है और हमन ला चलना है। सब जन एकजुट हो के एक मेल सब जन ला और हमन सिखा के भी कैसे हमन के पूजा पाठ करना है, कैसे हमन ला समाज ला बढ़ाना है, ये सब के बारे में। तो इतने कह के मैं मोर बाड़ी के विराम करत हूँ। होला रखे रहे हैं। जागे उठारे आदिवासी आयो बाबा बाई बहिन माँ। जागे उठारे आदिवासी आयो बाबा बाई बहिन माँ। जाला आयो हमरे के भुला धर्म से बाबा हमरे के भुला चाला आयो हमरे के भुला धर्म से बाबा जाए गयो ठारे आदिवासी आयो जाए गयो ठारे आदिवासी आयो बाबा भाई बहिन माँ। चाला टोंका हमरे के भुला धर्म चाला टोंका हमरे के भुला धर्म से बाबा हमरे के जाए गयो ठारे आदिवासी आयो बाबा भाई बहिन माँ। जाए गयो ठारे बाबा भाई बहिन माँ। सीरा सीता हमरे के भुला माता हमरे के भुला सीरा सीता हमरे के भुला धर्म बाबा हमरे के भुला जाए गयो ठारे आदिवासी आयो बाबा भाई बहिन माँ। जाए गयो ठारे आदिवासी आयो बाबा लाता हमरे के भुला धर्म बाबा हमरे के भुला लाता हमरे के भुला धर्म बाबा हमरे के भुला जाग ठारे आदिवासी आयो बाबा भाई बहिन माँ। जाए गयो ठारे बाबा भाई बहिन माँ। धर्म कंदो हमरे के भुला हमरे के भुला भुला धर्म से बाबा हमरे के भुला आदिवासी आयो बाबा भाई बहिन माँ। अरे आदिवासी आयो बाबा भाई बहिन माँ। चतरा खूटा हमरे के भूला बाबा, हमरे के भूलात। चतरा खूटा हमरे के भूलात, धर्म से बाबा हमरे के भूलात। जाएगियो टारे आदिवासी आयो बाबा भाई बहिन माँ। टारे आदिवासी आयो बाबा भाई बहिन माँ। 10 किला हमरे के भूला धर्म से बाबा हमरे के भूला। 10 किला हमरे के भूला धर्म से बाबा हमरे के भूला। 10 किला हमरे के भूला बाबा, हमरे के भूला। जय धर्मेश। तो एक हमर जग मोर बाबा जियत रहिस, वो सब भाग काटत रहिस, उस समय ओकर से बैठत रहे, कहानी ला कहत रही। सीधा सीधा खखरा लाता रो ककरो बताला सुन के उतना कन और भाग काटी जुआर करत रहिस। नहीं बताए सको, लेकिन मोर मोके पैदा जो करिस वो मोर बाप चाहे मोर सोई, उतना कन मैं जहाँ जहाँ के नाम करे रही, वहाँ वहाँ जाके मैं दर्शन करके आए हूँ। और आज मोके आयो इतना मोके विश्वास दी और इतना सुख शांति। मैं 12 बजे, 1 बजे रात भी उतना बड़ा जंगल में घुस जाता, कोई डर नहीं थे मुझे। इतना मोके हिम्मत लगे कि मोके भगवाने मोर साथ में ही, मोर आत्मा में घुसी से ही कभी नहीं डराना। 16-17 साल हो